नौजवान पाकिस्तानी नारी उज़मा ताहिर ॻाढ़े समुंड में 50 फुट गहराई में तैराकी कंदड़ पहिरीं पाकिस्तानी औरत बणिजी वई आहे। सऊदी अरब जे शहर जिद्दे में पाकिस्तान जे बानी क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्नाह जे 141 जनम ॾींहं ते नौजवान पाकिस्तानी एंकर उज़मा ताहिर, यहया इशफाक, इमर जान ऐं अयूब पटेल सां ॻाढ़े समुंड में 50 फुट गहराई में तैराकी करे अहिड़ो कारनामो ॾेखारींदड़ पहिरीं पाकिस्तानी औरत बणिजण जो एज़ाज़ हासिल कयो। ॻाढ़े समुंड जी गहराई में कंहिं पाकिस्तानी औरत तरफ़ां अहिड़ो कारनामो पहिरियों दफ़ो कयो वियो आहे। जॾहिं त उन खां अॻु केतिरनि ई पाकिस्तानियुनि ॻाढ़े समुंड में तैराकी कई, पर उज़मा ताहिर समुंड में 50 फुट गहराई में तैराकी कई ऐं पाकिस्तानी झंडो लॻाए मुनफ़रिद एज़ाज़ माणियो। तैराकी दौरान उज़मा तारिक सां गॾु यहया इशफाक बि गॾु हो, जेको तैराकी सबबि मशहूरु आहे। जॾहिं त उज़मा तारिक समुंड जी गहराई में पाकिस्तानी झंडो लॻाईंदे मुल्क जे बानी क़ाइद-ए-आज़म खे भेटा पेश कई। उज़मा तारिक ॻाढ़े समुंड जी गहराई में 1 कलाक ताईं तैराकी कंदी रही। हुन अहिड़ो मुनफ़रिद एज़ाज़ हासिल करण ते ख़ुशी जो इज़हार कंदे उन एज़ाज़ खे क़ाइद-ए-आज़म नाले कयो।